भोलेनाथ हो भौजी बमदेव घर गाता भैया के साथ हो भैया के साथ हो भैया के अनधन खुशी देले बड़ भोलेनाथ हो भौजी बमदेव घर गाता भैया के साथ देख देख पूरा साउंड के छोड़ा देले बा सुना ना नाची नाची देह झोरा ले ले बा डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा हो डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा नाची नाची देह झोरा ले ले बा डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा हो डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा टाली के नीचे बम हिलावे कमरिया जाए के बहादुर देव घर नगरिया टाली के नीचे बम हिलावे कमरिया भौजी धारे खातिर चला देखी संभाले ले बा सुना ना नाची नाची देह झोरा ले ले बा डीजे पर कांवर तोड़ा ले ले बा हो डीजे पर कांवर तोड़ा ले ले बा मोतिहारी के बम हो राइटर दीपेंद्र भैलुम हो न कम हो बाहर चलाए हरे न दम मोतिहारी के बम हो सोनू गोपाल भैलुम हो न कम सूरज राजा देख भगवती निर्मना दिल बा सुना ना नाची नाची देह झोरा ले ले बा डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा हो डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा अनधन खुशी देले बड़ भोलेनाथ हो भौजी बमदेव घर गाता भैया के साथ बेटा देख पूरा साउंड के छोड़ा देले बा सुना ना नाची नाची देह झोरा ले ले बा डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा हो डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा नाची नाची देह झोरा ले ले बा डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा हो डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा डीजे पर कांवड़ तोड़ा ले ले बा। मां लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा।